बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया वल मुरसलीन। नाज़रीन मोहतरम, अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मैं आपका होस्ट, आपका मेज़बान मुफ्ती आबिद हुसैन ओवैसी आपकी खिदमत में हाजिर हूँ अपने प्रोग्राम हम कलाम के साथ। बरकत रमज़ान के इस प्रोग्राम में हम रोज़ाना एक नए सरा ख़ान से आपका तारुफ़ करवाते हैं। नाज़रीन मोहतरम, आज 20 रमज़ान मुबारक है और ये माह रमज़ान का आखिरी आशरा आज से शुरू हो चुका है और ये अशरा जो है ये जहन्नम से आज़ादी का अशरा है। और बेफज़ली ताला आज लाखों फ़र्जंदान इस्लाम जो हैं वो इतिकाफ़ के लिए अल्लाह के हुजूर बैठ चुके हैं। मसाजिद सज चुकी हैं, मसाजिद में रौनकें लग चुकी हैं और मोतकफ़ीन हज़रात जो है वो अल्लाह के हुजूर दुनिया से अपना रिश्ता ख़त्म करके खालिसतन अल्लाह की बारगाह में बैठ चुके हैं। हमारी दुआ है कि अल्लाह इन तमाम इतिकाफ़ करने वालों की दुआओं को कबूल फरमाते हुए उम्मत मुस्लिमा और पाकिस्तान पर अपना फजल व करम फरमाए। और पाकिस्तान मेरा मुल्क जिन हालात से दो चार है, अल्लाह करीम से दुआ है कि अल्लाह इसे खुशहालियाँ नसीब फरमाए, अमन नसीब फरमाए, अंदरूनी बैरूनी दुश्मनों और ख़तरात से अल्लाह करीम महफूज फरमाए। नाज़रीन मोहतरम, एक ख़ास बात यह भी है कि कल का दिन 21 रमज़ान मुबारक का दिन है और ये दिन है सैयदुल औलिया, इमामुल औलिया, खलीफा चहारम, दामाद रसूल, शौहर सैयदा बतूल, हसनैन के बाबा, मेरे और आपके और सबके मौला हुजूर सैयदना मौला कायनात मौला अली रज़ी अल्लाह तआला अन्हु करमुल्लाह वजहुल करीम, आपका यौम शहादत है। इंशाअल्लाह कल का दिन जो है तो इंशाअल्लाह ताला कल इस मामले पर ज़रूर गुफ्तगू करेंगे। आप जानते हैं नाज़रीन मोहतरम कि मैं ऐसे सनाखानों को दावत देता हूँ, ऐसे सनाखानों को आपसे मुतारिफ़ करवाता हूँ जो नात को सिर्फ नात समझ कर पढ़ते हैं, जो सिर्फ इश्क़ रसूल में सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बारगाह में अपनी मोहब्बत, अपने जज्बात, अपनी अक़ीदत का इजहार करते हैं और वो किसी प्रोफेशनल तरीके से नहीं या प्रोफेशनल नीयत से नहीं या इस तरह की वो उनकी नीयत नहीं होती। मैं ऐसे सनाखानों को आपसे मुतारिफ़ कराता हूँ। ये जो हीरे छुपे हुए हैं जिन्हें बहुत अफसोस के साथ मुझे कहना पड़ रहा है कि हमारी इस नात खानी के या दीनी मामलात में भी बड़ी लाबीज वजूद में आ चुकी हैं, ग्रुप बन चुके हैं। कोई दूसरे को बर्दाश्त नहीं करता, कोई दूसरे की तरफ ध्यान नहीं करता, बस अपने ग्रुप की तरफ हर कोई। तो मैं रिक्वेस्ट करता हूँ बड़ी मुअद्दबाना इन तमाम नकीबों से, ख़तीबों से, सनाखानों से कि ये हम सरकार के सनाखान हैं, हमें ये ग्रुप बंदियाँ, हमें ये तफरकाबाजी, हमें ये खुद गर्जियाँ अच्छी नहीं लगती। तो लिहाजा मैं जिन दोस्तों को, जिन बच्चों को आपके सामने पेश करता हूँ, आपसे मुतारिफ़ करवाता हूँ, इसका मतलब सिर्फ उनकी हौसला अफजाई करना है। इसीलिए मैं इस प्रोग्राम की खुद मेज़बानी कर रहा हूँ ताकि इन बच्चों की हौसला अफजाई की जा सके और ये बच्चे ताकि जो नात का शौक़ लेकर निकले हैं तो ये अपनी मंजिल पर चलते चले जाएं, ताकि कहीं किसी भी मौका पर, किसी भी जगह पर इनकी हौसला शिकनी ना होने पाए। तो हज़रात मोहतरम, आज मेरे जो प्यारे मेहमान हैं ये भी हुजूर की नात में आसमान फलक पर एक उभरता हुआ खूबसूरत सितारा है। अल्लाह ने इनको बड़ी खूबसूरत आवाज़ से नवाजा है। अल्लाह करीम ने इनको बड़ी प्यारी आवाज़ में सोजो गुदाज से मुज़य्यन इनकी आवाज़ को फरमाया है और ये बड़ी सरकार के खूबसूरत अंदाज में नात पढ़ते हैं, दिलों को लुभाते हैं। मैं खुद इनको सुनता रहता हूँ, महफिल में भी मुलाकात होती रहती है, वैसे भी तो इनकी आवाज़ में एक अल्लाह ने अलग रंग से रखा हुआ है जो कि हर किसी का अलग अलग इनफरादियत मेरे रब ने अता फरमाई है। गले सबके दिखने में एक जैसे हैं लेकिन उनके अंदर जो आवाज़ की क्वालिटियाँ रब ने रखी हैं वो मेरे अल्लाह ने करीम ने अलग अलग रखी हैं। तो आज की मेरे मेहमान हैं हमारे इस प्रोग्राम में जो हमसे हम कलाम होने जा रहे हैं वो है मोहतरम जनाब फैज़ रसूल साहब। फैज़ रसूल साहब एक उभरते हुए सना खान हैं। आइए इनसे हम कलाम होते हैं, गुफ्तगू का आगाज़ करते हैं। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। फैज़ बेटा, आप कैसे हैं बेटा? अल्हम्दुलिल्लाह, हुजूर मालिक का करम है माशाल्लाह। आपका शुक्रिया, आप तशरीफ लाए, आपने हमें वक्त दिया और थकावट भी जाती है, माह रमज़ान है और रोज़ा भी होता है, उसके बाद आपका इस वक्त आ जाना इतनी दूर सफ़र तय करके, तो ये ज़रूर आपके अंदर जो मोहब्बत रसूल है ये उसकी अक्कासी करता है। अल्लाह इसमें और इजाफा फरमाए। आप तिजारत भी करें, सुन्नत रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को अपनाते हुए, यानी अपना रोज़गार तिजारत में रखा है और अपनी दुनियावी ज़रूरियात के लिए तिजारत को रखा हुआ है। लेकिन नात खानी को ना तिजारत बनाया, ना कारोबार, ना प्रोफेशनल, ना पैसे की कमाई के लिए शौक। और मेरे वालिद मोहतरम जामियात आप पढ़ते थे, मैं उनको सुनता था, माशाल्लाह। उधर से मुझे और मज़ीद मेरे शौक में इजाफा होता और मैं पढ़ता रहा, माशाल्लाह। तो मतलब
آپ یہ کہہ رہے ہیں کہ آپ کے والد صاحب بھی ثنا خان ہیں؟ جی الحمدللہ میرے اور مجھے پتہ چلا کہ آپ کے بھائی کو حافظ بھی ہیں؟ جی الحمدللہ حافظ میں عالم دین بھی پڑھے مان رہے ہیں، ماشاء اللہ. یہ تو بہت اچھی بات ہے کہ پورا گھرانہ ہی مذہبی ہے ماشاء اللہ. تو اصل میں ثنا خوانی انہی لوگوں کو جچتی ہے جن کا اوڑھنا بچھونا ہی مذہب ہے. جو آج کل ہمارے کچھ ثنا خان ایسے ہیں جن کا دین سے کوئی تعلق نہیں، دین کا پتہ ہی نہیں ہوتا، بس وہ آواز جو اللہ نے دی ہے اس کو استعمال کرتے ہیں. کیا اس ثنا خوانی میں کیا ہمیں دنیا داری کو دیکھنا چاہیے یا ہمیں گنبد خضرا کے مکی کو دیکھنا چاہیے؟ کیونکہ نعت ایک مقدس عمل ہے. تو بہت خوش قسمت ہوتے ہیں جن کو نعت پڑھنا نصیب ہوتا ہے. اب وہ کس نیت سے پڑھتے ہیں، وہ کس لالچ میں پڑھتے ہیں یا خلوص کس سے پڑھتے ہیں، یہ تو ان کے دلوں کے حال اللہ ہی جانتا ہے. بہرحال میں جن بچوں کو جانتا ہوں وہ آپ کے سامنے پیش کرتا ہوں. تو بسم اللہ جی کیجئے، ہمیں اپنے کلام سے محسوس کیجئے. صلی اللہ علیہ یا رسول اللہ وسلم علیک یا حبیب اللہ صلی اللہ علیہ یا رسول اللہ وسلم علیک یا حبیب اللہ. باری تعالیٰ اپنی حاضر آغاز کروں گا. سارا نظام ہستی بولو کس کا ہے، خالق مالک اللہ ہے، بس اللہ ہے، اللہ ہے، اللہ ہے، خالق مالک اللہ ہے، بس اللہ ہے. سارا نظام ہستی بولو کس کا ہے، خالق مالک اللہ ہے، بس اللہ ہے، خالق مالک اللہ ہے، بس اللہ ہے. مچھلی جال میں آتی ہے جب غافل ہو، مچھلی جال میں آتی ہے جب غافل ہو، اے بندے یہ ذکر نجات کا ذریعہ ہے، خالق مالک اللہ ہے، بس اللہ ہے، اللہ ہے، اللہ ہے، خالق مالک اللہ ہے، بس اللہ ہے. اور ماں کے پیٹ میں بن مانگے وہ دیتا ہے، ماں کے پیٹ میں بن مانگے وہ دیتا ہے. پھر بھی بندے ناشکری کیوں کرتا ہے، خالق مالک اللہ ہے، بس اللہ ہے، خالق مالک اللہ ہے، بس اللہ ہے. سارا نظام ہستی بولو کس کا ہے، خالق مالک اللہ ہے، بس اللہ ہے. بہت خوبصورت انداز میں آپ نے حمد خدا پڑھی ہے. اللہ آپ کو مزید برکت عطا فرمائے. اچھا میں ایک سوال آپ سے پوچھتا ہوں فیض بیٹے کہ آپ محفل میں جاتے ہیں تو جب کبھی وہ چھٹے لگ رہے ہوتے ہیں تو آپ کا دل بھی مچلتا ہے کہ میرے پاس اس طرح بھی دولت آنی چاہیے یا اس میں کبھی کوئی لالچ پیدا ہوئی ہو؟ نہیں حضور، میں نے کبھی ایسا دل میں الحمدللہ نہیں سوچا، بلکہ میں اسٹیج کے اوپر کبھی کبھار کہہ دیتا ہوں ہم ثنا خان کچھ بھی نہیں کرتے. جو ہم ثنا خان ہے نا، جب محفل آتی ہے ہم امامے باندھ لیتے ہیں، کپڑے پہن کے اسٹیج پہ چل کے بیٹھ جاتے ہیں اور نعت پڑھ کے آ جاتے ہیں. اصل جو حقدار ہے نا اس کے وہ ہیں حضور کے غلام عالم دین. سبحان اللہ. عالم دین جنہوں نے 8-8 9-9 سال 10-10 سال مدارس میں پڑھا ہوتا ہے. مدارس میں آپ کو پڑھے ہوئے ہیں کیسے کھانے ہوتے ہیں، کیا مسائل ہوتے ہیں، ہر قسم میں عالم دین ہے. تو
हुजूर के सना खान थोड़े से एक शेर पढ़ लिया, अवाम हमारी माशाल्लाह उनके ऊपर डालना जी, शुरू जी, कर जी, देते, जी, छठे जी। मारना। लेकिन मेरी अवाम से भी गुजारिश यही होगी कि हुजूर के ग़ुलामों, ये जो हक़ है ना, ये सिर्फ आलिम दीन का है। क्या नाज़रीन मोहतरम, कितनी अच्छी बात की इन्होंने, यानी कि खुद सलाह खान है लेकिन ये इस बात को अच्छा नहीं समझते। नाज़रीन मोहतरम, चूँकि माह रमज़ान की ये आखिरी घड़ियाँ हैं, आखिरी रातें हैं, ये माह मुबारक अब हमसे चंद दिन का मेहमान है, जुदा होने वाला है। गिनती के दिन थे, पता ही न चला कि 2 आशरे गुजर गए। तो ख्याल कीजिएगा, कहीं अगर पहले को गफलत हो चुकी है तो इन दिनों को मत गफलत में गुजारिए। न जाने अगला साल किसने देखा, अगला पल का किसी को नहीं पता, तो अगले साल का किसी को क्या पता। फिर ये बहारें, ये रमज़ान की बरकतें, ये हमें नसीब हों कि ना हो। तो आज हमारे पास वक्त है, अभी हमारे पास 9 या 10 दिन हैं, और हम इस मेहमान को राज़ी करें और अल्लाह को राज़ी करें, अपनी बख्शिश करवाएं। तो इन माशाल्लाह घड़ियों में फिर मैं आखिर में हमारा प्रोग्राम इख्तिताम की तरफ जा रहा है, तो मैं फैज़ भाई से अर्ज़ करूँगा कि माशाल्लाह आप एक और कलाम हमें सुना दें और उसके बाद इंशाल्लाह फिर प्रोग्राम को इख्तिताम की तरफ ले जाते हैं। जी फैज़ बेटा। और ये सराइकी कलाम, जी जी बिल्कुल बिल्कुल, सुभान अल्लाह। लंघ गई उमर विच तांग दे, अखियां नू दीद करावो हा। लंघ गई उमर विच तांग दे, लंघ गई उमर विच तांग दे, अखियां नू दीद करावो हा। नगरी गरीबा दिवस पवे, नगरी गरीबा दिवस पवे, एक वारी फेरा पावो हा। लंघ गई उमर विच तांग दे, लंघ गई उमर। नबियां दा तू सरकार है, नबियां दा तू सरदार है, उम्मत दा भी गमखार है, उम्मत दा भी गमखार है। मालिक दा तू शाहकार है, मालिक दा तू शाहकार है। उजड़ी हुई झोंक वसावो हा। लंघ गई उमर विच तांग दे, लंघ गई उमर विच तांग दे, अखियां नू दीद करावो हा। नगरी गरीबा दिवस पवे, नगरी गरीबा दिवस पवे, एक वारी फेरा पावो हा। नगरी गरीबा दिवस पवे, नगरी गरीबा दिवस पवे, एक वारी फेरा पावो हा। लंघ गई उमर विच तांग दे, लंघ गई उमर। माशाल्लाह, लंघ गई उम्र विच तांग दे। हज़रात मोहतरम, प्यारे नाज़रीन, आज हमारे मेहमान थे, हमसे हम कलाम थे जनाब फैज़ रसूल साहब। मैं फिर आपका शुक्रिया अदा करता हूँ, आप तशरीफ़ लाए और बड़े खूबसूरत अंदाज में आपको इन्होंने सरकार की नात भी सुनाई, हमद बारी तआला भी सुनाई। इंशाअल्लाह सुनते रहेंगे, फिर भी आपको तकलीफ देते रहेंगे। मैं आखिर में ये पैगाम दूंगा जो मेरे नबी अलैहिस्सलाम का पैगाम है कि मुसलमान वो है जिसके हाथ और ज़ुबान से किसी दूसरे मुसलमान को तकलीफ ना पहुंचे। तो नाज़रीन मोहतरम, याद रखिए कि हाथ का ज़ख्म तो शायद ठीक हो जाए, लेकिन जो ज़ुबान से किसी को ज़ख्म लगता है वो कभी भी शायद ठीक ना हो सके। यानी जो आपके मुंह से निकली बात किसी को दुख पहुंचाती है, उसका ज़ख्म बड़ा गहरा होता है, उस चोट का इलाज नहीं होता जल्दी करके। इसलिए मेरे आका अलैहिस्सलाम ने फरमाया कि अपनी ज़ुबान से भी किसी को तकलीफ ना दो, अपने हाथ से भी किसी को तकलीफ ना दो, और ताकि किसी के दिल आज़ारी ना हो। किसी का दिल तोड़ना ये बहुत बड़ा गुनाह है, और किसी का दिल राज़ी करना, बुजुर्गान दीन फरमाते हैं कि हज अकबर है। और इसके अंदर हज अकबर क्यों कहा गया
کہ کسی کا دل راضی کرنا، کسی کے دل کو خوش کر دینا، اس سے اللہ تعالیٰ راضی ہو جاتا ہے، کیونکہ اللہ دلوں میں بستا ہے۔ اللہ کریم انسان کے، مومن کے دل میں بستا ہے، اور اللہ کے گھر کو سنواریے، سجائیے، اپنا دل ہو یا کسی دوسرے کا دل ہو، دونوں کا خیال کیجئے۔ اپنے دل کو بھی پلیدگیوں سے پاک رکھیے، دوسرے دلوں کو تکلیف دینے سے پاک رکھیے، محفوظ رکھیے، اور اپنے ہاتھ سے بھی، اپنی زبان سے بھی، اپنے قول سے بھی، اپنی بات سے بھی، کسی بھی طریقے سے کسی مسلمان بھائی کو تکلیف نہ پہنچے۔ یہی اسلامی معاشرہ ہے، محبت اور بھائی چارہ ہماری پہچان ہے، اور اسلام کے احکامات بھی یہی ہیں کہ ہم مل جل کر رہیں، ایک جسم بن کر رہیں مسلمان۔ جس طرح فرمایا بھی گیا ہے کہ مسلمان قوم ایک جسم کی طرح ہے، کہ اگر جسم کے کسی حصے میں تکلیف ہو تو پورا جسم تڑپ جاتا ہے، اسی طرح اگر کہیں ایک مسلمان تکلیف میں ہو تو پوری مسلمان جو قوم ہے وہ تڑپ جاتی ہے۔ لیکن بدقسمتی سے اب ہمارے اندر یہ بات نہیں، ہم درد کی بجائے، درد دور کرنے کی بجائے درد دینے والے بن گئے، ہم دکھ دور کرنے کی بجائے دکھ دینے والے بن گئے، ہم اپنے بھائیوں کی دل جوئی کرنے کے بجائے ان کے دل کو رنج کرنے والے بن گئے۔ تو آئیے عہد کیجیے اس مبارک مہینے میں کہ کسی کا دل نہیں دکھائیں گے، کسی کے ساتھ زیادتی نہیں کریں گے، اپنے مسلمان بھائیوں کا خیال کریں گے، محبت و بھائی چارے کو فروغ دیں گے۔ ناظرین محترم، اجازت دیجیے، اس سے پہلے میں ہمیشہ پیغام دیتا ہوں کہ ہمارے چینل کو، اگر آپ کو ہمارے یہ پروگرام، یہ ٹرانسمیشن، یہ گفتگو، یہ ثناخوانی اچھی لگی ہے، یقیناً اچھی لگے گی۔ کون مسلمان ہے جو اپنے نبی سے پیار نہیں کرتا صلی اللہ علیہ وسلم سے؟ تو ہمارے چینل کو سبسکرائب کیجیے اور اس پروگرام کو آگے شیئر کیجیے، تاکہ جو بھی اس نعت خوانی کو سنے گا تو انشاءاللہ اس کا ثواب آپ کو بھی ملے گا۔ اور ہمیں کمنٹ ضرور کیجیے، اپنی محبت کا اظہار کیجیے، ہمارے ثناخوانوں کی حوصلہ افزائی کیجیے، تاکہ ان کو پتہ چلے کہ ہم نعت پڑھ رہے ہیں۔ اگر ہم میں خامی ہے تو اس کا بھی ضرور بتائیے، یہ آپ کا احسان ہوگا، آپ ہماری بھلائی کریں گے۔ اگر کوئی خامی نظر آتی ہے ضرور اس کی نشاندہی کیجیے، تاکہ ہم اسے دور کریں گے۔ اللہ کریم آپ کا اور ہمارا حامی و ناصر ہو۔ اسلام زندہ باد، پاکستان زندہ باد۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔